अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वाला आलही वसहबिही हदीस शरीफ जे अंदर ईंदो आहे नबीन जे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साम्हूं माखीअ जो मखो उॾरे पियो, माखीअ जो घुणो उॾरे पियो। पाण करीमन फरमासे माखीअ जा घुणा ख़बर तॾे माखी कीअं ठाहींदा आहियो? तूं असां सियारो अॼु खाऊं था, माखीअ जा घुणा ख़बर तॾे माखी कीअं ठाहींदा आहियो? माखीअ जो घुणो अर्ज़ु करण लॻो, सोना महबूब अल्लाह साईं जा टे थोरा घणा ज़ोर सां ॻाल्हाईंदो अल्लाह साईं जा टे थोरा आहिनि सोना महबूब। अल्लाह जो थोरो हिकिड़ो इहो आहे, अखियूं त नंढड़ियूं आहिनि, दिमाग़ त नंढड़ो आहे, पर मेलनि जा मेल उॾरी वेंदा आहियूं, वापसीअ जो रस्तो असांखे यादि हूंदो आहे। हाणे साईं मां प्यारो लाहे सां अचूं था मुंहिंजो रस्तो साईं मां अॻे साईं मोहजी से बंगलानी सां आयो अञा मूंखे यादि आहे अलाए न आहे। मूंखे जो मौक़ो चवे थो पियो त साईं अल्लाह जी महिरबानी आहे, दिमाग़ त हेतिरो नंढड़ो आहे, नज़र त हेतिरी आहे, मेलनि जा मेल उॾरी वेंदा आहियूं, पोइ जॾहिं वापसि ईंदा आहियूं त मुनारे वारो रस्तो यादि हूंदो आहे। सोना महबूब ॿी इहा रब जी महिरबानी आहे जो असां पंहिंजे वॾे जे चवण में हूंदा आहियूं। वॾो मखो उॾरंदो, ओलह वेंदो त कुल ओलह वेंदासीं, ओभर वेंदो त ओभर वेंदासीं, ॾखिण वेंदो त ॾखिण वेंदासीं, कोई बि माखीअ जो मखो धार न थींदो आहे। तव्हां वटि माखी उॾरे न ॾिसंदा कयो गॾु हूंदी आहे। साईं टी रब जी महिरबानी आहे जो असां पननि ते वेहंदा आहियूं, को पन खटो, को मिठो, को कोड़ो, को चरहो, को सख चूसे अची करे मुनारे में वेहंदा आहियूं। जॾहिं मुनारे में वेहंदा आहियूं पोइ असांखे पंहिंजो वॾो चवंदो आहे सभु गॾिजी रसूलुल्लाह ते सलवात पढ़ो। पोइ तुंहिंजे मथां सलाद पढ़ंदा आहियूं त सख बि मिठो थी वेंदो आहे, कौड़ो बि मिठो थी वेंदो आहे, जेको आहे चरहो बि मिठो थी वेंदो आहे। पोइ अल्लाह जा बानड़ा ही नेमतूं बि रसूलुल्लाह जे सलवात जे सदके में